रमरो छु। तू बी वसोची काय रे झाडिया, झाडूती मारन मुंडो फोडून तारो। जो, झाडूती मुंडो फोडून नाही। जो रे बबल्या जो, मन काम करन ढेरे गो, जो नी वटार। ठीक छ दादी, जाऊ छु। ए मम्मी, ए मम्मी, तन दादी उठली। ए काय बस काय दारूची? काय ताप छ याडी माते ने डोकरीन मरण बी आईनी। तोनच मारो। काय हैराण छ बापू, मल्यार मलंगन तीन बाटी सलंग। ए डोकरी, काय किये तू? अबे काय की जो ई वात मन कळी कोनी। बेटा, आयता खालेन आरामेम पडरे रो। तार तांडरी पडी देख, 10 वाजानी सुती दे घोडी। ए डोकरी, ओर बापेर पलंग छ, ओर बाप देमेलोच वायाम, सुती येणू, तोन काय करेर छ? तारो तू काम कर, तोन हो जतरा, बाकीर देखलं तू। तू वसोची काय रे रांडिया, म तार आचे सारू, तार आचे सारू क्यारी छु। अन तांडरी साउंड बोलरो छी तू। ए डोकरी, चळक मळक भिया मन वळक, आजेरी बोडी वशीच छ। अन तू काय केरी छी मन? पटल्यार बेटी देख, अबे उठन आई देख, भार अबे दाडो निकळोस। आज डोकरी मुंडा काय खरो छे आज। आज ही लढाई 100% लगाड्या, अतरा गॅरंटी फोन। जाऊन जाऊन आंघोळी करू तू। काय करू याडी, सुती जनी डोकरी तर बरकान उठार लागी। काढान कपडा बिपडा काय धोयर छै। अन अबे लुगणी सुती छी तू। म अतरी शाळा शिकन तमार घर नोकर बनन काम करेन आई कोनती। तोन काय आत बसारन खरान लाय कोनती। ढोर छेड़ीन काय देखेर छै। गा बैठ रची। मारो बाप घणो सावकार छ, मारो बाप राजा छ राजा। हम काय पोत राजा छा काय ये? तम काई छो मन काय मालम? I'll be back. ए, ए, काय हेगो छे? कन नारेर सांभळ रो छो, हांगोळी कर रो जना नारेर छे जो किरकिरी लगाड मेली छो। ऊ डोकरी काय केरीस, नीट सांभळ नी, घरे मार काम धंदो करले केरीस। अन तू हर काई टर टर करना ना मिटकी नाही कर री। म अतरी शाळा शिकन तमार घर नोकर बनन काम करेन आई कोनती। तोन काम धंदो न करे रे न तो तार बापेन बांधील मेल दग। आता काम करेन आई कोनती तो कशेन आई छी, बेशेन आई छी? म कशन मारी याडी बापेन कू, मारी याडी बाप अतरा हुंडा दे मेलेस, म कशन काम करू? ए सेवा भाया, म का किदो गोरे वाया, ई बोलेन मटकडी अन लडेन फटकडी। काय नसीब फुटगोत रे भगवान, म वैतागी छु यानुती। खाल पाल डोकरी, चुलो काय फुकरी। गबे छेट। रंगेन काबरी आणि बोलेन चाबरी। साटा मायरो शाळा आणि खाडू मायरो डोळा, केन केरो छी रे तू? देख रे बेटा, काय केरी। पोती वळकन मेल दिची। पोती वळक मेलीस बाई ऊ। उत्तम कर मेले जोन पोती वळका मेले जोन। कोनती, तूच कर मेलो छी। हा, हम किदे छा, तू एक छे जो केरी छी। हा, हम किदे छा। गबे छेट। सांज मरी सासून परबाती काढी आसू। आसची हे तू शीतल, कर मत मार कत्तल। म संसार करू नी तारे साथ, तोन दकावचू मारो हात। काई पण का भसरी छी हे धुकणी। देख ऊ डोकरी काई केरीस। तू तो एका समजान। काय केरछे धुकणी? तू बी धुकणी कावन, म बी धुकणी कुचू। हा? हावा। धुकणी चौ। मार छोराती का लडरी छी या तू? कालेर कुत्री आताणी। केन मालम? पोती वळकन लेल दिस। काल तोन हम लाय जो का? अन मार बेटाती लडरी छी होट। रे याडी रेद। काय रेद रेद? रेद। पोती वळका मेलो छी। तमेन काई करायचं करो, म मार बापेन फोन लगाडन तमार नसाबा बसारे लगाडू छु। ए, ए, तो हम आपण नसा बसारे आयची फंदरी, थांब, तोन देऊ तू। सोड तू, सोड, सोड, वन देऊ तू आज। याडी वन सोड तू, सोड तू। हा? ए, याडी बापा कन वाट लगाड रे, मेल रे, घर काळ वेरी पडेल ही। ही काळ हेरी जो काळच ई, घरे माय काळ, काळ गिरा, काळ गिरा। काळे नाही। कोण केतो ई छोरी मन मत केन। रे बेटा, आपण गणे गोतरचा रे दा, हाय केन मग किदी, ई हाय करी केन काय मालम? हाय किदी दिटी? आचो संसारेन अंगार लगाडरीस। हा, संसारेन अंगार लगाडे सारू आई बाई। रामप्रेम दाडो निकळतूच, निकळतूच लढाई माररीस। हा, लोक देवे धर्मेर दर्शन लसतो, ई घरे माय भसरीस। ई लढे नाहीस, हमेती। कोई येते कोनी, गप रे बेटा मार। तम दादीन बेटा येता आणि मार जीव खान बेटे छो, म दर्शन हा। मायरेन। जो, जो, जो। म बी जाऊं छु दादी। ए, सोड तू, सर, सर, sir, सोड तू। सोड, जाऊं छु म बी। देखू छु सर। अरे, वाकस वाया जाऊन ते आपण धिकारच का रो? हा। मन पण मान। अरे, देखावर घर, चलो जाना हम आपण वर घर। हाव रे, चलो। ओ याडीन केतो म, ऊ छोरी मत गेन। याडी मानी कोनी। करना की वाया ना अब। काय खरो छे आज? तो वत बेटो रो देख रे दारू पीतो। अरे खरं, चलो, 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 चलो। अरे आकाश, लगा, काय कर रो छी येतो एकलो बेसन? अरे काय छे आता? अरे, ई तो दारू पितोच रे। दारू का? बियरचा। अरे, ई तो पितो तो कोनी नी रे। काय का करे लागो छी वेंड्या? हा? काय छे रा? पण मार तांडरी घेर लिदीस। हा? काय केरो, तांडरी घेर लिदी ने? तांडरी भूत हेगीस तार? अरे, तांडरी भूत ही कोणती रे? एनेर घरेम लढाई हेगीस गांगो, करन ई दारू पिलदोस। अरे आकाश, धणी गोणाम लढाई हेती रे, तुम अतरा टेन्शनेम दारू पिवस काय लगा? येंडो जिदु येंडो, गप। काय लगा, आपल्या वातन लढाई पिवस। घरेम तो लढाई हेती रे धणी गोणा। अरे केवस नी तांडरी आई तो बदल जावस, जना ई आबे हासो बदलवस। तम भी वशेच रे, ए। जाओ, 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 अरे, पण साणे को ए। जाओ। बस काय रे? जाओ। ए, एंडो बस रे। जाओ तम। तम जाओ। चलो। कट्टा जामा, थांब जरा, ये समजावा बटा। अरे घरेर लढाई रेस पण अतरा पियर रेस काय? पितो तो कोनी, ई अतरा भारी माणस आहे। अरे म मार घरेर पिरो छु बे, तोन काय करायचं का? काय लगा, आई बोले छी तू, रे छोड। अरे, आपणे वाते सांभळे तो आपण ए, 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 थांब, बेस, मावशी केवढी दारू बे, थांब। उठवा बे, इधर। घरे माई जर वाया किदे, तो देखन करेरो। छोरी पसंद एणु तो करेरो। नाहीतर इधर मार हाल नाही बोले। गप रे गप। गप आकाश, आकाश गप। चल जामा, घर जामा चल। हमार घर जामा चल। तमार घर जाऊ नी मार। कत्तो इधर जाऊ चुके। अरे, टेन्शनेम कत्तर घर जाय रे, घर आत रे। ल, ल, पकड हात वर चल। ए, गप रे। ए, यार, आकाश चाल लगा। मन कोई पकड मत। ए, ए, चल। चल। ए, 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 चल, पकड, बाकी मेले। पकडो मत। चल। पकडो मत। पकडो मत देखो। चल, घरात जामा, काय करणार? ए, सोड। ए, सोड रे। सोड। अरे, पकड रा। बस रा, ये नीट पकडून देतो। आपण गोरमाटी समाजेर रूढी परंपरा, आपण आचार विचार काई छ, ई आपणेन देखी एक व्हिडिओ माध्यमेती हम देखी देर प्रयत्न कररे छा। एमाई आकाश भिया चव्हाण गायक छ। हम एक प्रयत्न किदे छा की वेब सिरीज माध्यमेती आपण गोरमाटी समाजेन काई आचो देणु कर हम प्रयत्न कररे छा आणि नेहमी देते रिया। हमार आयकॉन बेल दबाते रो आणि तमने ना आचो आचो देखेन मळीय आणि हम भरपूर प्रयत्न करिया। तो हमार चॅनलेन like, share, subscribe करो। आणि हम नवीन नवीन व्हिडिओ काढते रिया। आपणो वेब सिरीज आमचं MS 13 Solapuri. MS 13 Solapuri. ई वेब सिरीज छ, ये वेब सिरीजेन भरभरून प्रतिसाद दो। तो हम तमार समोर आजी नेक्स्ट टाइमेन बंजारा comedy web series लावाचा। वेब सिरीज आमचं MS 13 सोलापुरी।